कटनी कौन बा? अब बबुआ से हमरा ना सुन लह आहा एगो लैला मजनू के प्यार कइले है। आहा प्यार करे के होके नु हां मुंह में लाल का फेंक देबा नु हाँ। बल लैला भेटा आ कहत रे के प्यार में तारा पिलुआ परी आहा आई बताई त के सरा पेला हे राम आई मरद के ई गाना ई के गाना लिखले बा लइका कहता प्रेमी जे तारा पिलुआ परी ई त मेहरारू सरा पेले से जब मर्दा छोड़ देले सन कह के जाए सूरज भगवान जरते उगा तरह जरते मुड़ा तरह हमरा लगवा सुंगहू न खनावत अरे उनका पिलुआ परो ए दा ई मर्द सरा पे लई का मरद तो उठाई लाठी का परे फाड़ दी या त एह पर ना तो ओह पर ए पिलुआ परे आला का हम कही कहबे लगर छोड़ मान काटो उठाओ मुंह बनल बड़ा बुझाता जे गुह की रेवा कहूंगा। देखिए प्यार अच्छा चीज हो लेकिन प्यार करे का तरीका जाने के बड़ी उदल बबुआ और प्यार में वासना ना होला। प्यार में वासना आ गई तो प्यार पवित्र ना हो। लैला मजनू के प्यार अमर काहे भइल काहे ऐसे कि शरीर से मतलब ना रहे दिल से दिल मिल रहे। राम कृष्ण के प्यार हो गई राम के कृष्ण के प्यार हो गए राम जी के सीता से और कृष्ण के राधा से। ऐसे कि राधा बड़ी दूसरे जगह कृष्ण बड़े दूसरे जगह देहिया में देहिया सट जाए तो प्यार रह जाए ना ना वो तो 1 मिनट के प्यारवे हो 1 मिनट पहले गोड़ो पर गिर जाइले इनको रंग ठो छबा जइती ओकरा गोबरो कचार कहे तो चाटे खाती तैयार बन आ 1 मिनट के बाद कहे जे भाग जिससे हट भाग हट ये प्यार हो बसा गल तो प्यार हो। प्यार कइले दशरथ माझी हां जी दशरथ माझी प्यार कइले पहाड़ के चूरा लगले कि जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। ई प्यार है आएवरा के प्यार रुदल बाबू लइका प्यार कहाँ करता रे सन का करता ई रे त केहूंगा पार करता रे सन लेड़ावारी में ई खड़ा बा बसवारी में ऊ खड़ा बिया हां एने से ई आंख मारता ओने से लाइन क्लियर रू देतिया आ तले दुगो लइका ध के इनका के हुम चल लगले तब कहता प्रेमी आहा लैलवा धरा गइल लो अब ओकरा पर से हटिए सनु हां तो हमरे पर भीड़ पिटाए के गम ना रखबा त प्रेमी के कम ना होई ना मार खाए के कोनो परवाह मत ना करो देखो ना कहीं प्यारे प्यार बा पिलियो लगी प्यार करे खाली पिटैला से मत भागो वही एगो लड़का लड़की के प्यार होता। बड़ी बेस में माइक बोलो फिर राजेश बाबू हमरा के 100 रुपया दिल बने अभिनंदन बा। एगो प्रेमी एगो प्रेमिका एक आशिक एक आशिकी आहा एक गर्ल एक बॉय वाह तो अंग्रेजी तो हम नहीं पढ़ल है हां गर्ल की गरल काहे कि गर्ल में गरल में अंतर बा। गर्ल माने फ्रेंड हो गई आ गरल माने दुहा गई। अच्छा हैं गरल माने दुहा गई अब बॉयल अंडा बॉयल उसिना गई। प्रेमी प्रेमिका के प्यार चलता स्कूल में पढ़ाई में लड़का लड़की पर दीवाना बा लेकिन लड़की के पते नहीं के जे नाती हमरा पर मुआ तारे ना देहाता में लोग किस्सा कहले भौजाई कहले से बबुआ का हाल बा ठीक बा त देवरा कहले से भौजी तारा पर हम मुआ तारे तो भौजा के ए बाबू हमरा तो मालूम नहीं के केने से मुअल चालू पहले बा आ तो वही जिसे जहाँ से ढालवा बन हो यही लड़की है यही है जिससे मेरा प्यार हो गया है। इसके चलते मैं 3 हफ्ता से खाना नहीं खा रहा हूँ। क्या नाम है मैडम? नैना नैना ले लो बैना
हमसे शादी करोगी? हाँ ओके ओके बाय। बाय आई लव यू। आई लव यू टू। आई लव यू टू। दूगो बियाह करबू। एगो गोपालगंज जिला के लड़का मिल जाओ ना तो बुझो जी 11 गो मिल गई। हमने क्या का लड़का तांत हो जाले सब तांत आहा मर जाई हाँ हड्डियों पर कबड्डी खेली। आई लव यू वन तारा संखुर भैंसो न पटकत हो। आई लव यू वन। आई लव यू वन। थैंक यू सो मच। अपने मम्मी से बोल देना ये मीरगंज थाना गोपालगंज जिला के रहने वाले नटवर लाल बाबा से सेट हो गया है। तेरा मम्मी जब भी दामाद दिखेगी कहे कि क्या दामाद दिया रहा है रे। तार माई सोचल कि हमरा के देख के जे एकरा पहले ही भेटाई रहते तो हम ही सेटिया तो वो अपने फिर में पड़ जाती। हाँ जी अपने फिर में मेरा प्यार हो गया। उस लड़की से मोहब्बत हो गया। वो लड़की मुझसे शादी करेगी। मैं तो दीवाना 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 मैं तो अरे हाँ मैं ढेबुआ में काट बाटे अपना बियाह के तू केने से आ गई। अब मत रोवाई दादा ना तो हमार मकई के बाल गिर जाई। ढेर पानी लग जाई डांठवा गिर जाई। बाबू जौन 5 गोटिया बतन तू ना तो बाद में सब नठुओ चल जाई। काहे रोता रू नैना। एक रेजा आज के बाद हम रउआ से मिले खातिर ना आया। आज के बाद रउआ हमार पीछा मत करी। तो हम कहिए पीछा कइले कहतर के आज के बाद मिले ना आए। तू ही हो कि रातों दिन मिलत तलू हो। तू हमार देखत तलू हम तहार देखत रहनी। मुहावा पोट पोट के ककरी खइलू। अब बतियाओ के बेरा दुकाने को पुरान खिस्सा हो। हर खिस्सा के याद रखे के चाहिए। काहे शादी ना करबू प्यार हमसे शादी दोसर से करबू काहे। हमार मजबूरी बा। हमार बियाह सेट हो गइल बा। तारा मजबूरी बा त हेने जरूरी बा। रउआ में बढ़ले का बा। रउआ में बढ़ले का बा जो हम रउआ से बियाह करी। खाली हिरिस बा गिरिस खत्म हो गइल बा। तारा अंदाज खराब बा। गोपालगंज जिला में घर हो। मरीचा जितने सूखेलन उतने झाल होला। खइब तबो पर पराई आ जाई तबो पर पराई। कह तरीके रुआ में बोलले का बा हम बिहार के उ माची सही कि जब बरबू तब भन दे बोरी। अब तार चूल्हा ना धरी तो का ठिका ले बनी हो। हां बाकी तिलिया भीज के मेहरा गइल बा। तन देखबो ना तनी आजमाइए लो तनी खटिए धरो ना। पागल कही के ई जान जाओ ई उतना ना जितना की जान ली है। कहता रही कि शादी ना करे। शादी क्यों मुझसे शादी नहीं करोगी क्यों। अरे छोड़ दी ना तो पनीर फेंक दी। शादी ना करबू तरा बहिनी के बाहरे मरद बा मार के इनका पूंछ काट ली। बियाह ना करिए। ढेर मार देनी है काजी। हां राजेश भाई ढेर मार देनी है ना। केहू बाना नहीं जा ना ए जी केहू ने के ना केहू नहीं है। धान हम हर मौगा मरत कुकुरा जागर लगा रही मिस्त्री के कुकरा हो।
कहत रहे कि शादी ना करे। आय राजेश भाई अगर सदिया कली बुझता तो सोहबलिया बना के ले जाए। कहत रहे कि बियाह ना करे। सारा जमाना के अरे जना दिल बाड़ू, जना दिल बाड़ू, अरे दीवाना बना दिल बाड़ू, दीवाना बना दिल बाड़ू। गाड़ी के लाइन क्लियर कर दिल सुबह के कौन जरूरी में बा। केहू का रास्ता जाम नहीं के करे के, केहू का दिक्कत नहीं के करे के। जय हो जय हो अजय मंगलमय हो। फिर हमारा छोट भाई मुन्ना बबुआ हमरो का हजारों हजार, नैना जी के भी हजारों हजार, और हमरा रुदल बबुआ के बेंजू मास्टर निराला जी एक के निराला 21 रुपया दलवानी बाबू के शुभकामना। देख रुदल शिष्टाचार, ओकरा बाद बिहार, पहले व्यवहार उसके बाद बिहार। हम मैनेजर भी असनाई जे रुदल अब भैंसिया तार पानी में कूदल। हम बबुआ कहे तो बबुआ कहे, चेला होके चाहे छोट भाई होके, घर के परिवार कहे तो बबुए न कहल जाई। अब कूदल रुदल हम कहे वाला ना है। जानतनी नहीं ना तार कोई सन नजरी बा, बाकी पानी में जहर बा। लगल बा पियास बाकी पानी में जहर बा। नैना प्यार की जहरावा अरे खिया दिल बाड़ू,
देले बाड़ू प्यार के जहरावा खिया देले बाड़ू खिया देले बाड़ू और दीवाना बना देले बाड़ू मन में हमारा हो गई रिएक्शन मन में हमारा हो गई रिएक्शन कवना जन्म के ई सजा दिल बाड़ू सजा दिल बाड़ू और दीवाना बना दिल बाड़ू बना दिल